डहर चलती संगी म स्वागत हे। मोर साथ हे रामदयाल तारक जी, महुदा के। अच्छा, टोनही के बारे में थोड़ा बता गा, कैसे रहिथे, कैसे करथे, का जड़ी बूटी ल चुपरथे, कैसे खाथे? तो अब देख गा, जेन ल देखे नहीं हो ना, हाँ। तेन बात ला नहीं बता। नहीं, सुने हस ते बता, का सुने हस? तो भसकटिया के पेड़ हे। हाँ। अब ओन अपन वा कोनो तो अपन बाल बच्चा ल बलि देथे, अपन डउका ल बलि दे लेथे, तेकर बाद में अब अपने हागे मूते मन ल अपने मन हे कर लेथे, तेकर बाद में मन टोनही सीखथे। अरे बाप रे, लइका ल भी मार डरथे का? त गा। हैं? त गा। जब सीखना हे, हाँ। सीख गे, हाँ। कोई ओकर बेहे मांगत हे देवी देवता, जैसे ओकर भूत प्रेत के हे, तब अपन खुद के अपन औलाद ल देथे, तेकर बाद ओमन टोनही सीखथे। अरे, बहुत कठिन हे गा। त गोसैया ल घलो खा जाथे। हैं? अपन गोसैया ल घलो खा जाथे। अरे बाप रे। हाँ, तब टोनही सीखथे। हाँ। बहुत कठिन तप हे। हाँ। अब भसकटिया काला खाथे हो? भसकटिया के जर लगे, जंतर मंतर से बनाए रखे, पंडरी भसकटिया, जेन ह खोजे में नहीं मिले। अच्छा। हाँ, ओकर पंडरी फूल रथे, ओकर पंडरी फर रथे। ओला ओमन जड़ी ला, ओकर जर ला लान के चिक्कन पीस के, ओला बनाथे। अउ जब निकलना हे त घर के मन ल अपन मुर्दा बना देथे, चावल मार के। सूते रही, माने सूते हे? हाँ, सूत गए, सूत गए। वो निकल के बाहिर अपन दुनिया ल का काम करके अपन आ जाही, तब वो फेर ये करही, तब फेर ओकर घर के मन कामा चढ़े रहिथे वो गा? मसान में का? के फीट रहिथे कहिथे, 2 अंग के अंग? 2.5 फीट। 2.5 फीट ऊपर मसान में चलही वो। हाँ। लेकिन ऐसे बताथे रामदयाल कि तैं अगर रास्ता ले गाड़ा रवन में जात हस, त गाड़े रवन में ही तोल जाना हे। हाँ। छोड़ेस माने गैस। हाँ। ये सही बात हे का? हाँ। डरवाए के कोशिश करही। हाँ, डरवाए के कोशिश करही। तो गाड़ा भैंसा ला ये कर। हैं? अब इंचेच के बात हे। हाँ। हम इकरो रिहिस पिपराही म खेत, बड़े बाबू मन के खेत। अउ पहिली पहिली आ रहन, नौकर लगे रहन भाई मैं नीचे। अउ जे खाक पालन, गाड़ी फांदन डिहई के। त हकीकत बात हे। ऐसे कांदा तरिया खाले सोले सीखे न, अब हमन ला जाना हे परेती। त वह तुंहर पिपराही बले, तुंहर मन के ऐसे पिपराही बले, आप ऐसे गाड़ी रवाना परेती नहीं जाए। त हकीकत हे वो कहाँ टोनही, कहाँ काय हे? हकीकत हे वो दू झन तीन झन रहा, साले गनगन गनगन एती आए, गनगन गनगन ओती जाए। त गाड़ा भैंसा ल कहाँ हे, वो घट में खेद डरबे। न ओमन वो घट में आए नहीं, गाड़ा भैंसा काबर रथ होत हे। हाँ? अच्छा। हाँ, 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 हाँ। तब उही भला देखे हे। हैं? हाँ। ओकर भगाए का मंतर हे, टोनही ओनही आगे, उही छरे। वो तो ओकरे, एकर टोनही भगाए के। हाँ। एकर दूसरा हे। कैसे हुआ टोनही भगाए वाला? ये बंधन दोर बंधन। हाँ, बता ना। बीच में घर बंधाथे, जैसे नया घर बंधाना हे। नहीं, अभी टोनही भगा के बता, घर बांधे के अलग बात करबो। अच्छा। हाँ। बंदम दोर बंदम बंदम टाकी टोला सो बन में मैं बंदम पाव रखे चिचोही पोथी बाचे मैं बाचम सुर बंदम मोरकन ससल नारी गलगल छतरी ब्रह्मा पुष्प पुरुषोत्तम घाट के चुरैलिन बांधम बाट के परेतिन बांधम टोना बांधम टामन बांधम मरी बांधम मसान बांधम भूत बांधम प्रेत बांधम सरस्वती देवी बांधे से मोरेच बांधे से बंधा जा। हाँ, माने टोनही घलो बंधा जाही एमा। टोनही बंधा जाही एमा। टस के मस नहीं हो मिले। नहीं हो। ओहो। अब इहीच में जंवारा निकालथन, इहीच में, इहीच अच्छा, इही मंतर जंवारा निकलथे। जंवारा निकाल। इहीच में घर घलो बांधथन। अच्छा, घर भी बांधथन। तो बढ़िया हे टोनही तो, लेकिन टोनही मन तो पहिली अब नहीं दिखेगा, टोनही मन का कारण हे? अब नहीं हे। कारण? होही तेन हे लाइट के नाम लेके। लाइट में ये हो गए हे। चल नहीं हे। लाइट बरथे तहाँ सब भाग जाथे। भारी रहा, पहिली बहुत बरेगा। हाँ। भंगा भंग, भंगा भंग खार में। हैं? हाँ। हमन बरात जान ना, तो गाड़ी में बइला में जान, तो दुनों डहर बरत रहा हे वो। हाँ, वो तो सदा दिन ही हे, गाड़ी बइला। डराए के कोशिश करे भैया, हमन खुद देखे देखे। तो कहा रे मत छोड़ा रे, आँखी कान ला बंद करके गाड़ी में बैठे रहा। भैंसा मन भी चमका वो। तो भारी टोनही उन्ही के सब ये हरे। अब वो लाइट फाइट आ गे ना, पढ़े लिखे सब हो गे जा आदमी मन, तेकर मारे सब आए।